फिल्म जो नालो आहे। बादशाह खान समझा सी पुट अज तुंजो हशर नशर बुरो करे छॾींदा। ओए तकारी है नचे कर को चल गच्चा चलो नबी पुणे उठ चल लाशन जा तोहफा तो के हाणे मां ॾिस अज अदा जी शादी जी खुशी में वॾो जश्न थींदो। कहंदी इतनी जुरत जो शहजादी को हाथ लावे। सालमो तो है पे छा करण आया हो? वसीम वो वसीम ना वाहे के डंगे उपट मारे छड़े तो जरा दुश्मन छा मारीदा। बादशाह खान क्यों ने देखा? अरे खुदा मुझे भाग के बचाए वरतो चूड़ियां घिनो चूड़ियां मुझो नालो सुमर थाड़ेल है सुमर थाड़ेल। ना कर आज तू भी मिल गई है मुझे अम्मा। अरे अरे हे कर मुसा कह क्यों मुझे जॉन पुटर के कह मारो सिद्ध नकार सैन तुम तबाह के माही टोपी लाए तो जुबान संभाले गल है। अब बॉय ब्यो को हुजई हा त छडे वञई हा लोक मल डो खणी लडे वञई हा ये असां हूं जो तोसां तोड़े था निभायूं हूं त अंतर खे थी ॾिनूं दिल पर बायूं। भरा भरा थी
मां बाबा सां गॾु वियमि कलंदर ते मां तव्हांजे लाइ निशानी कासिम हे वटि आदर हे वटि तूं पंहिंजे नाले जो नालो पंहिंजे नाले जो ॻोल्हियमि न मिलियो हे वटि दयाल ख़ादम मेले ते रश हुई परेशान थियण जी ॻाल्हि न आहे तोखे ख़बर आहे त बादशाह ख़ान मुंहिंजो यार आहे हुन मूंखां पैसा घुरिया ऐं ॾियण खां इनकार न कयो ऐं हा मां हुन खां स्टाम्प बि लिखाराए आयो हा साईं जीअं अव्हांजी मर्ज़ी साइण सवाइ सत्र जो ॿियो को चारो न आहे मालिक शादी ते कॾहिं हलणो आहे शाम जो हलंदासीं गुलाम शादी ते हलण लाइ तव्हां सवारी जो बंदोबस्तु करे आ ठीकु आहे मालिक शादी ते हली बक बक न कजांइ यार जी शादी आहे सुठो न लॻंदो ऐं हा पैसनि जी ॻाल्हि बि न कजांइ बाबा साहब में शादी ते हलो ठीकु आहे तव्हां सभु तयारु हुजो ऐं शाम जो गॾिजी सघंदासीं मालिक तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां मुंहिंजी औलाद खे हमेशह पंहिंजी औलाद जीअं सम्झो आहे मां इहो थोरो तव्हांजो सॼी ज़िंदगी कोन ॻाए सघंदुसि गुलाम इन में एहसान जी कहिड़ी ॻाल्हि आहे तो सॼी ज़िंदगी मुंहिंजे बचनि जी ऐं मुंहिंजी ख़िदमत कई आहे तारा साईं महिरबानी कयो मूंखे पंहिंजा पैसा वापसि ॾियो मुंहिंजे पुट जी तबियत ख़राबु आहे बा हुन जे लाइ दवायूं वठणियूं आहिनि पैसा तुंहिंजा बैंक जा दरवाजा खोले रखिया आहिनि हली त रखनि जी अॻियां कया आहिनि वरी बुछड़ो न भुतारा मूं ते रहम कयो जे मां वक़्त ते न पुगुमि त मुंहिंजो पुटु मरी वेंदो मां तुंहिंजे पुट जे ज़िंदा रहण जो ठीकु खयो आहे वही गुम थी कया आहिनि टुकड़ा टुकड़ा मां को मिट्टी जो पहाड़ न आहियां जे तूं फू कर दे मां उॾारे वेंदुमि मां जबल ख़ान आहियां जबल ख़ान तूं सां टकर खाईंदे भोरा भोरा थी वेंदे अरे तोखे मारे करे तूं जो गोश्त कुतनि खे खाराईंदी कुतनि खे छो त दिलबर खान जी दिलबरी दुश्मनी जहिड़ी आहे दुश्मनी जहिड़ी साईं बहितर ईअं आहे त मूंखे गोली हणी मारे छॾियो ही तव्हां छा कयो हिन जे मरण जी ख्वाहिश पूरी कयमि ऐं पंहिंजी शादीअ जो सदको कढियमि छो त बादशाह खान बाय आहे बाय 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 जजे सेक सां ॻोठनि जा ॻोठ सड़ी रख थी वेंदा आहिनि ही वरी कहिड़ी शइ आहे असांजे चवण खां बग़ैर ही ॻोठ वारा साह बि नथा खणी सघनि असां हिन ॻोठ त छा पर जागीर जा मालिक आहियूं जंहिंखे चाहियूं जंहिं महिल चाहियूं लत रखी हुनजो साह कढी सघूं था साह अॼु अदा जी शादी ख़ुशी में वॾो जश्न थींदो ऐं शराबनि जे ड्रमनि जा मुंह बि खुलंदा कबाब बि खाईंदासीं ऐं शबाब बि ईंदो
ॿाहिरि मूं चओ देर छाजी था कयो महफ़िल जो बंदोबस्त कयो त जीअं असां पंहिंजे रूह खे तस्कीन ॾेई सघूं तस्कीन शगुना दी रात रात सजना जी हॉट हॉट शगुना दी रात रात सजना जी हॉट हॉट नैना विचों सजना दे लाए जावा शाट वाट मैं बल खावा हथ ना आवा मैं बल खावा हथ ना आवा यार मेरे तो बचना मैं नागिन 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 डांस नचना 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 नो स्पिन के लश्कारे इयररिंग ते चमकारे मेरे नो स्पिन के लश्कारे इयररिंग ते चमकारे तेरे उत्ते पै गए के दिल विल तेरा ले गए प्लान है मेरा माही तेरा प्लान है मेरा माही तेरा पीछा नहीं ओ छड़ना मैं नागिन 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 डांस नचना मैं नागिन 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 डांस नचना पी के दो घुटवे आप फ्लोर पे मार फुटवे नच ले विद मी सोनिया चल सीट से अब उठवे मन ले कहना मैं डस लेना मन ले कहना मैं डस लेना पीछे नहीं ओ हटना मैं नागिन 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 डांस नचना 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 नागिन डांस नचना छा ॻाल्हि आहे सुबुह सुबुह खां अचे मथे में लॻो आहे कहिड़ो कमु अथई इलेक्शन में बीठो आहे छा इलेक्शन खां बि वॾो कमु आहे घर वारे ॻोठ जे वॾेरे खां ज़मीन वरिती अथमि तमामु सस्ती थी मिले कुझु एडवांस ॾेई अथमि अरे एॾे असां तोखे पैसनि ॾियण जो ठीको खयो आहे छा हा हल था फुट त विझाए न मथे में धूड़ यार मज़ाक न कर किथे मां मरी न वञा तुझे बहितरी हिन में आहे त तूं पाण मरी वञ
छो त मां जंहिंखे मारींदो आहियां न उनखे कफन बि नसीब न आहे थींदो। बादशाह खान नालो आहे मुंहिंजो। बादशाह पाया पाए उहा पाए जंहिंजे सेक ते ॻोठनि जा ॻोठ सड़ी रख थी वेंदा आहिनि। तूं छाई हा? बादशाह खान मूंखे अखियूं न ॾेखार, न त मां इस्टाम खणी कानून जो दर खड़काईंदुसि। ॾाढो को भुलल आई यही औताक मुंहिंजी आहे न ये कानून भी मुंहिंजो आहे मुंहिंजो। इहा तुंहिंजी भुल आहे। मां पैसा ॾेई बि सघां थो ऐं वठी बि सघां थो। अच्छा त माना तो पंहिंजी पर में फ़ैसिलो बि करे छॾियो। पर मुंहिंजे फ़ैसिले जी शायद तोखे ख़बर कान्हे का। मुंहिंजो फ़ैसिलो आहे तुंहिंजो मौत। कासिम नादिरा पुटरा ने भाउ खे किरायो। गुलामो ॿार पाण में केॾा ख़ुशि आहिनि। जी साईं मुंहिंजो नाड़ो बि हिन सां केॾो ख़ुशि आहे। बिल्कुलु मूं कॾहिं बि महसूसु न आहे कयो त हीउ गुलाम जो पुटु आहे। चरिया इहो फ़र्क़ु न रखिबो आहे। छा ग़रीबनि जे ॿारनि खे दिलि न हूंदी आहे छा? साईं वक़्तु आयो त हीउ गुलामो पंहिंजी जान बि तव्हां ते क़ुर्बान कयो। बाबा साईं तव्हांखे छा राम सां मुंहिंजे ॿारनि खे वठी तव्हां हलिया वञो। मुंहिंजो आख़िरी वक़्तु अचण वारो आहे। साईं तव्हांखे इन हालत में छॾे काॾे वञा मां? मूंखे माण्हू छा चवंदा? न न न शहबाज मां तोखे छॾे काॾे न वेंदमि। गुलामो ही सभु कुझु कंहिं कयो आहे? बाबा ही तव्हांखे छा थी वियो बाबा? तव्हां कई ज़ुल्म ही कयो बाबा? बादशाह खान वारनि खे मारियो आहे। मुंहिंजो कसम ते जन्नत तव्हां हितां हलिया वञो। गुलाम मुंहिंजो हुकुम मञो। ठीकु आहे बाबा साईं जीअं तव्हांजो हुकुम। छॾ मूंखे।
हाणे असां हिंजी हवेली ऐं ज़मीन जा वारिस आहियूं। ॾिठो अथऊं पैसा पैसा कंदो मरी वियो, ज़मीन बि ॾेई वियो त जायदाद बि ॾेई वियो, बंगलो बि ॾेई वियो। ऐं हाणे असां हुन ज़मीन ते सरेआम शराब जूं बच्छूं हलाईंदासीं, शराब सरेआम विकिणंदासीं। बादशाह खान नालो आहे मुंहिंजो, बादशाह खान बाया बाय। वाह बाय जंहिंजे सेक ते ॻोठनि जा ॻोठ सड़ी रख थी वेंदा आहिनि। ही वरी कहिड़ी शइ आहे? कंहिंजी मजाल आहे जो असां सां मुहारियो अटकाए। वॾो नाज़ हो शहबाज़ खे कानून जे मथां धमकियूं पियो ॾे। बादशाह खान खे कानून जूं हिन बेवकूफ़ खे ख़बर न हुई त बादशाह खान हिन जागीर जो वारिस आहे, त कानून जो बि मालिक आहे। कानून बादशाह खान जे जेब में हूंदो आहे, जेब में। अचो मूंसां। साइण ता वञो, ता खुदा खे मञो, ता वञो। न गुलामो, तू भी असां सां हल, तो साइण सिद्ध न कर, साइण तू वञ, बस मुंहिंजी मंज़िल हिते आहे। ता वञो, खुदा खे मञो, वञो वञो। ऐं साइण मुंहिंजे पुट जी पारत वञो, वञो ता। हालात की गुलामी। हमदर्द हुयो शहबाज़ जो, ॿियो मिटीअ में इहो
हीचा ही औरत पार पानी में पर ही पानी में छुपिया मां समझा तो हिनन के कहीं मारे ते पानी में छिलायो आया पानी में हिनन के कहीं बोड़ियो आ दिलावर हम तो के मदद करण खपे हिनन जी है मुझे इनकी मदद करूं कभी शहबाज खान के उनके खानदान के दाद खत्म करे बजंदर जे इंतकाम जी पाए के थथो कयो से हाणे तुंहिंजी ज़मीन माल मिल्कियत मेरी बेसाई ऐं हाणे तुंहिंजे नस्व जो नाव निशानी कोन रहियो ऐं नहीं ईंदड़ वक्त में कंहिंमें या ज़रूरत हूंदी जो असां सां मारो अटकाए छो त मुंहिंजो नालो आहे बादशाह खान बादशाह पाया पाए जजे सेक सां ॻोठनि जा ॻोठ सड़ी रख थी वेंदा आहिनि इहो शहबाज़ वरी कहिड़े बाग़ जी मूरी हो अदा कंहिंखे खुटी खई आहे जेको असां सां हाणे मुआल वरकाईंदो मां कोई मिट्टी जो ढेर न आहियां जो फूक सां उॾामी वञा मां जबल ख़ान आहियां जबल ख़ान जेको जबल ख़ान सां टकराईंदो
और और थी वेंदो और थी वेंदो। कंहिंजी मजाल जो असांजे अॻे कंधु खणे उहो कंधु कटे कुलनि खां धार करे छॾींदासीं। छो त दिलबर ख़ान जी दिलबरी बि दुश्मनी जहिड़ी आहे। मुंहिंजा भाइरो हिन जागीर जे कंहिं बि माण्हू में इहा जुरत कोन्हे जो बादशाह ख़ान जे भाइरनि सां ऐं बादशाह ख़ान सां कंध खणी ॻाल्हाए। जेकॾहिं कंहिं ताक़त कई बि न त हुनखे ख़बर पइजी वेंदी बादशाह ख़ान पाए जजे सेक सां ॻोठनि जा ॻोठ सड़ी रख थी वेंदा आहिनि। बादशाह ख़ान नालो आहे मुंहिंजो। अॼु तूं हाणे हिननि खे इंतकाम जे राह ते न वठी वञे। तो मूंखे पंहिंजो भाउ सम्झो आहे ऐं हिन रिश्ते नाते जे निस्बत सां मां तोखे हिकिड़ी सलाह ॾींदुसि त शायदि ख़ुदा खे इहो मंज़ूर हो तोखे सब्र खां ई कमु वठिणो पवंदो। अदा सोणे रब ज़ुल्म खे रोकण जो पाण हुकुम ॾिनो आहे। अदा मां हैदर नादर ऐं कासिम खे ओसी ताईं थञ न बख़्शींदसि जेसी ताईं हू दुश्मननि खां औलाद न वठंदा। न भेण न, ख़ुदा ताला हिननि खे मरण खां बचायो ऐं तूं हिननि खे इंसान थी जीअण ॾे। अदा जंहिं असांखे जीअण न ॾिनो आहे न मां बि हुननि सुकून सां जीअण कोन ॾींदसि। पर ॾुख हिन ॻाल्हि जो आहे त मां पंहिंजे वर खे दफ़नाए न सघियसि। सब्र मुंहिंजी भेण सब्र, अलाह वॾो आहे। अदा ॿियो ख़बर खादम जी का ख़बर पई? अधी तोखे छा ॿुधायां त मूं खादमा खे किथे किथे न ॻोल्हियो। हर घिटी घिटी ॻोल्ही अथमि। इहे बस स्टॉप, ईंदड़ वेंदड़ माण्हू, इहे होटलूं, पर का ख़बर कान पई खादम जी। अदा का ख़बर न आहे बचड़ो कहिड़े हाल में हूंदो। वञण वक़्तु बि गुलामो मूंखे पारत कई हुई त मुंहिंजे पुट जी पारत अथई। या अल्लाह तूं हुन मासूम ॾे ख़ैर कजांइ। अदी तूं अलाह ते रख, अलाह वॾो आहे। किथां न किथां को नस पतो मिली पवंदो, तूं फिक्र न कर। खादम त तव्हां सां सुबुह गॾु हो, पोइ काॾे? मामा असां सां गॾु सुबुह खेॾे पियो। चए पियो मां दुकान तां शइ वठी अचां, ख़बर न आहे पोइ अलाए काॾे हलियो वियो। बिठिया वञ हल टर वञ।
साहब हाणे रिपोर्ट लिखो। छा ॻाल्हि आहे? कहिड़ी रिपोर्ट लिखणी आहे? बेटा साहब मुंहिंजे प्लाट में बादशाह खान कब्ज़ो कयो आहे। अरे तव्हां शरीफ़ माण्हू जे मथां इल्ज़ाम था हणो। साहब शरीफ़ माण्हू छा मतिलबु आहे तव्हांजो? मुंहिंजो मतिलबु आहे त हिननि जी शराफ़त जो सॼो ॻोठ गवाही ॾींदो आहे। ॻोठ मुंहिंजी सलाह मञो त हुननि जा नाला रजिस्ट्रीअ मां कढाए छॾियो। चुप हाणे कोन रहंदो, तुंहिंजे ख़िलाफ़ अदालत में वेंदासीं। अरे अदालत जी धमकी न ॾे। लेकर कागज़ में रिपोर्ट लिखां। साहब हे तव्हां छा कयो? मूंखे ईअं ई करणो हुयो। घणी तव्हांजी बकवास ऐं तकरीर ॿुधमि। साहब हिकु ॻाल्हि यादि रखजांइ, प्लाट जो कब्ज़ो मां तव्हांखे ज़रूरु वठंदुमि ऐं तुंहिंजी बदली जो आर्डर बि। ज़िंदा रहंदो तॾहिं न। तौबा तौबा। मुंहिंजो नालो इंस्पेक्टर वसीम आहे। वसीम उहो वासीम नाम आहे जंहिंखे डंगे उफट मारे छॾे। उफट। तौबा तौबा। तू ही छा थी करी? छो थी हिन वीचारनि ते ज़ुल्म करी? छो थी हिननि खे पत्थर उठाई? अदा इहो इन जे करे जो ही न भुरी सघनि न टुटी सघनि। छो त हिननि खे दुश्मननि सां मुक़ाबिलो बि करणो आहे, बम बि हलाइणा आहिनि, गोली बि हलाइणी ऐं कारतूस बि हलाइणा आहिनि। कारतूस बि हलाइणा आहिनि। भेण मां तोखे ॿाहूं थो वधां। ख़ुदा जे वास्ते खुदा जे वास्ते हिननि वीचारनि खे ईज़ाव न ॾे। हर ॾींहं जो सुकून ऐं हर राति जी निंड मुंहिंजे लाइ हराम थी वई आहे। जेसीं ताईं ही पंहिंजे बेगुनाह पीउ जे उन जो बदिलो न वठंदा। मूंखे त इहा ॻाल्हि सम्झ में कान थी अचे त हिननि वीचारनि खे ही ॾंभ छो थी ॾे। मालिक साईं, हिन मुंहिंजी भेण जेका पत्थर दिलि बणिजी वई आहे, हिनजे दिलि में को रहम विझ मुंहिंजा मालिक, रहम विझ। खबर
मुंहिंजी शादी हिन सां थींदी, हुन सां न, सम्झी? न, मुंहिंजी शादी हिन सां न थींदी, हुन सां थींदी, न त मां पंहिंजी जान ॾेई छॾंदमि। न मां न, तूं न वञ। जे तूं वेंदी मां ज़हर खाई मरी वेंदी। मां हिन सां शादी न कंदमि। ठीकु आहे, त पोइ मूंखे ज़हर खाइणी पवंदी। न मूंखे मारण दे, इन ज़िंदगी खां मौत भलो आहे। जे जवान धीअ घर छॾे हली वञे, बस चंद्र खिले सितारा झुमरियूं कटूं मुख्तार शाला कीअं विसरनि पन पन थी विया बिखरी का लॻी जो ख़बर ई न पई हीअ हसी ज़िंदगी गुज़री वई ख़्वाब हो या हवा का ख़बर ई न पई हूअ बि चाह ॾेई थोरो बेसाह ॾेई ओखरी कीअं वई का ख़बर ई न पई हीअ हसी ज़िंदगी। काश उहे बि के ॾींहुं हुया असां गॾु घुमंदा फिरंदा हुयासीं ऐं हाणे मां अकेलो तोखां बग़ैर अकेलो बस हाणे तुझे यादुनि जे सहारे ज़िंदगी गुज़ारणी है। तू ज़िंदगी में ना है, कुछ भी ना है। हलो अब करजी हली ओ ठवरन जमथो कहर भरजी कल की पंग जो तकारी हरजे कहर खो जंग तो चल रबी पंडो थदहन पंडो सरदार माण्हू पैसा ॾियण खां इनकार करण पोइ तो कहीं न बालाड़ी डोल और एक गोठवरन में तो तम न है जो कार्य रखे ऐसे जो रखा इनकार कर पैसे जो रखा जो तो मौत जो ब्यो न लो कारिहर कारिहर मोची एतरी दहशत पैदा छो जो नंढे बड़े और जी ज़बान ते हुजे सिर्फ है सिर्फ कारिहर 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 सरदार कोठ वारनि तुंहिंजो नालो ॿुधो न त पाण ई साह निकिरी वेंदो न कारिहर बस कारिहर मौत दा ॾियण वाला मज्जू है मज्जू दा नंढा भरा रज्जू है रज्जू के को माफ कोनी करेंदा के को माफ
जंग दे शी बसर नाला बुध जंग छोड़ वेंदे आहिनि। अब्बा मनु ते कुत्ते मेरा मुंह चटिया है। मनु दे कुत्ते दी हा मचाल मेरे पुट दा मुंह चटियस। अरे जंग दा ख्याल करे मैं कुत्ते को देदा मनु दा कुत्ता मेरे पुट दा मुंह चटदा है। लानत बुरकास। सरदार तुम्हारे पुट जो मुंह चटे करे कुत्तो पान भी छकी थियो हूंदो। बदतमीज मेरे पुट दा मुंह को किने ये तो चोरी दा चंद्र। हाँ सही तहां सही था जाओ तहां जो पुट चोरी चंद्रा बाबा तने जो कुत्ते मुंह चटियो तस न। वञो वञ मनु को खंब खड़ाओ ना यू डेच गिन गेलाउस। सरदार मनु जो गोट परे आए किरायो दे दी चिंची ते वठी अचुम। सरदार रस्के यारो डाल दो अगे दफे भी रस्के यारो डालियो चवे पे तो दांगन वारी चिंची मां एमपी तरी चरायो। बकवास करेंदा पे मैं थोड़ी मजाक की मां से चोर थोड़ी है मैं कुछ चोर पे रखे तो कोई खबर को नहीं। मौत दाबिया नाला मज्जू है मज्जू और मज्जू का नंदा भरा रज्जू है रज्जू को माफ को नहीं करेगा को माफ। हाँ ओ मैं को जार कर छोड़ा है मैं उनका मुट्टियां कर और दा गोश्त मैं कुत्ते को खवेसा। कुछ गोश्त पान खाओ यो गोश्त कुत्तन के खाराओ कुत्ता भी तो आके दुआ कंदा। बकवास बंद करो वजो गिना मनु को शायद यह खबर को नहीं मौत दाविया नाला मज्जू है मज्जू दा नंढा भरा रज्जू है रज्जू के को माफ को नहीं करेंदा के को माफ। हाँ जियरिया असा तो समझो हुयोसीं त तू कड़ो को मरी खपी वही हुंदी है। मां भी जीअरी आहियां मुंहिंजा कुंदर पुट भी। अॼु तो असां पुराणा खाता खोलण आई आहियां पंहिंजी ज़मीन ऐं हवेलीअ जा पैसा वठण आई आहियां तोखां। भाई पहिरियों असांजे खानदान जी तारीख़ पढ़ पोइ असां सां ॻाल्हाए। बादशाह खान अखियूं पट ऐं इहा किता पटी लाहे छॾ पंहिंजे हिन अखियुनि सां ॾिस त तुंहिंजे साम्हूं अॼु तुंहिंजी मौत बीठी आहे। हैदर नादिर कासिम खे अचण ॾे। पोइ न ही जागीर रहंदी ऐं न तव्हां रहंदो। आप ॾिसण छॾे रे माई तो अञा असांखे सुञातो ई न आहे। मां को मिट्टी जो ढेर न आहियां
मां जबल खान आया जबल जबल सां टकर खाईंदो भोरा भोरा थी वेंदो त पोइ आवाज़ दे पंहिंजे पुटनि खे घुराए पंहिंजे पुटनि खे ऐं पंहिंजी अखियुनि सां ॾिसजांइ चालाकी न मैं तो सिद्धू मैं कोई उर्दू साए अच्छा त ही आहे न टई तुझा गिदड़ असां 15 साल ये नहीं जवान था असी गिदड़ न बादशाह खान असी शी आयो शी इन माजा शी है पुत्र कुर्बानी जा जानवर अहिड़ा हूंदा आहिनि ये जानवर तुझो अहिड़ो असर कंदा जो तुझे पेरनि मां ज़मीन निकिरी वेंदी क़यामत त थींदी पर उन सां गॾु अज़ाब बि ईंदई अज़ाब क़यामत जो तो नालो ॿुधो आहे अॼु तूं पंहिंजी अखियुनि सां क़यामत ॾिसंदे असां तोखे क़यामत ॾेखारींदासीं जो त बादशाह खान नालो आहे मुंहिंजो बादशाह खान बाय बाय अहिड़ी बाय जे सेक ते ॻोठनि जा ॻोठ सड़ी रख थी वेंदा आहिनि तव्हां चाहियो तव्हांखे ख़बर न आहे त दिलबर खान जी दिलबरी भी दुश्मनी जहिड़ी आहे माओ सॾ करे ऐं उन जा पुट न अचनि उन जा पुट जेकॾहिं क़बर में हुजनि त क़बर में चीरे निकिरी अचनि जिथे असां बीहंदा आहियूं उते हवाउनि जा रश बदिलजंदा आहिनि ॾिसो बादशाह खान ही मुंहिंजा शीया पुट अॼु तुंहिंजो हशर नशर बुरो करे छॾींदा मुंहिंजा पुट लोह जा ठहियल थी लोह जो जेकॾहिं न हिननि सां टकर खाईंदे त पुरज़ा पुरज़ा थी वेंदे बस बादशाह खान बस अॼु तुंहिंजी बादशाही ख़तम थी वई न पुट न हिननि खे हिते न हिननि खे उते मारणो आहे जिते हिननि तुंहिंजे पीउ खे मारियो हो हाँ सरदार ही थी अरे तेरे कुत्ते थी हम मजाल मेरे पुट का मुंह चटियस सरदार माफ़ी घुरां थो त तव्हांजो पुट मुंहिंजे कुत्ते खे इहा ख़बर न हुई त सरदार जो पुट आहे कुत्ते खे ख़बर हुजे हा त शर्म में बुॾी मरे हा उन खां तव्हांजो मुंहुं चटिया भलो हुयो तेरे कुत्ते वॾी गलती की है हुणे थी फैसला मेरा फैसला है मेरा पुट तेरे कुत्ते दा मुंह चटेसी वाह सरदार वाह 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 सरदार वाह फैसलो त अॼु करे छॾे वाह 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 अॼु पहिरियों दफ़ो इंसाफ़ वारो फैसलो कयो थी सरदार वाह वाह सरदार वो दादा नालो मज्जू है
रज्जू दा नंढा भरा रज्जू है ऐं रज्जू कंहिंकू माफ़ नहीं करेंदा कंहिंकू माफ़। जॾहिं ॿार जवान थींदा आहिनि पंहिंजे पीउ जो बदिलो ईअं वठंदा आहिनि। अॼु असां हिननि खे हिते ई दफ़न कंदासीं, दफ़न। भलो कलमू ऐं मरण लाइ तयार थियो। तव्हांखे मां हीअं टोपी लाहे थो हुजां, महिरबानी करे हिननि खे माफ़ कयो। तूं परे थी वञ मामा, असांखे हिसाब किताब करण दे। पैसा बि मिली वेंदा, ज़मीन बि मिली वेंदी। तव्हांखे अञा छा खपे? असांखे पंहिंजे पीउ जो बदिलो वठणो आहे। कंहिंखे माफ़ करे छॾणु सरकार दो आलम जी सुन्नत आहे। इन मौके ते मामा इहा शइ छो तो असांखे मजबूर करी। हिननि जी मौत जो फ़ैसिलो मुंहिंजी मां कयो आहे। मामा असां हिननि खे कोन छॾींदासीं। मुझी भेण, जेकर ही छोकरा नथा मुड़न त भला तू ही मुड़ी वञ। सुन्नत रसूल के मेहरबानी करे पूरो कर, हिनन के माफ करे छॾ। मामा असांखे गुनाहगार छो थो करी? पुटो तव्हां पंहिंजी मामे जी इज़त खे मान ॾियो, हिननि वांगुरु काफ़िर न थियो। दुश्मनो हिन दफ़े त तव्हांजी मौत टरी वई आहे, पर आईंदा जेकर अहिड़ी ग़लती कयव त कॾहिं बि तव्हांखे माफ़ी न मिलंदी, कॾहिं बि न। अचो पुटो। तव्हांखे शायद ख़बर न आहे, बादशाह खान नालो आहे मुंहिंजो। बादशाह खान बाहिया बाहि अहिड़ी बाहि जजे सेक ते ॻोठनि जा ॻोठ सही रख थींदा आहिनि। तव्हां कहिड़ी शइ आहियो? अॼु जेकी असां सां थी आहे, इहा शइ असां कॾहिं ख्वाब में बि न सोची हूंदीसीं। अॼु सॼे ॻोठरनि असांखे आसमान खां ज़मीन ते किरंदे ॾिठो आहे। हाणे असांजे इंतकाम जी बाहि तॾहिं विसामंदी जॾहिं हिन नादर रही हैदर जे लाखनि खे उन्हनि जे रत सां गुस्सो ॾियारींदासीं। का ॻाल्हि न अदा, मुंहिंजे भाइटनि खे सिर्फ़ जेल खां आज़ादु थियण ॾियो।
मोहन जो बच्चो बच्चो मारे करे जमीन में दफन कर दुस। उन्हनि सां अहिड़ो त हशर कबो जो दुनिया दंग रहिजी वेंदी। बादशाह खान नालो आहे मुंहिंजो, बादशाह खान उहा बाया जजे सेक ते ॻोठनि जा ॻोठ सड़ी रख थी वेंदा आहिनि, रख। न बादशाह खान न, तू सिर्फ हुन जे खिलाफ FIR कटरा। पोइ ॾिस त मां उन्हनि जो कहिड़ो तो हशर कयां। चो त मुंहिंजो नालो आहे इंस्पेक्टर वसीम। वसीम उहो वासी गुनाह आहे जंहिंखे डंगे उफट मारे छॾे, उफट। न न सूबेदार न, मुर्गो मुझे पुटन के जेल खां आजाद कराइण जो सोच। ओए ॾिस त मां हुननि सां कहिड़ो तो तमाशो कयां। इंस्पेक्टर, असांखे यकीन आहे उन्हनि भाइटनि खे जल्द आज़ाद कराईंदे। इंस्पेक्टर वसीम, हे वठ खाली चेक थी, जेतिरी रक़म भरे पर मुंहिंजा भाइटिया आज़ाद करा। सिर्फ तव्हां मुंहिंजो पेट भरींदा रहो, पोइ ॾिसो इंस्पेक्टर वसीम जो कमाल। सूबेदार जंहिं ॾींहुं न असांजा भाइटिया आज़ाद थिया उन ॾींहुं तोखे मालामाल करे छॾींदुमि। बादशाह खान, तव्हां आराम सां सुम्ही पओ। मां भरपूर कोशिश कंदुसि त तव्हांजे पुटनि खे जेल खां आज़ाद करायां, छो त मुंहिंजो नालो आहे इंस्पेक्टर वसीम। वसीम उहो वासी गुनाह आहे जंहिंखे डंगे उफट मारे छॾे, उफट। सूबेदार, कमाल ॾेखारी या जमाल, कंहिं बि सूरत में मुंहिंजा पुट जेल खां ॿाहिरि अचण घुरजनि। वकी हो नादर रही हैदर मुंहिंजे हथनि खां हाणे कोन बचंदा। छो त बादशाह खान आहे मुंहिंजो नालो। बादशाह खान बाया बाय अहिड़ी बाय जंहिंजे सेक ते ॻोठनि जा ॻोठ सड़ी रख थी वेंदा आहिनि। बादशाह खान नालो आहे मुंहिंजो। केरु आहीं तूं ऐं मुंहिंजो रस्तो शुरू कयो अथई? माया रुखसार, वलूअ जी धीअ। वल्लू? कहिड़ो वल्लू? तुंहिंजे मामे जो सुठो दोस्त आहे, उनजी धीअ आहियां। पर मां त कॾहिं हुनखे ॾिठो ई न आहे। बाबा बीमार आहे, घुमण खां लाचार आहे, पर हा मां हिन ॻोठ जी मास्तरियाणी आहियां। अच्छा, इन जो मतिलबु त तूं मास्तरियाणी आहीं। मूंखे बि पढ़ाईंदी आहीं छा? न, तोखे कोन पढ़ाईंदसि, पर हा तोखां कुझु सिखंदसि ज़रूरु। कारतूस लाइ ॿुधो आहे तूं त वॾो बहादुर आहीं। ॾिस रुखसार, असां कंडनि जी सेज ते सुम्हण वारा मुसाफ़िर आहियूं। मूंखे हिन प्यार जे चकर में न फासा। प्यार जे चकर में त मां फाती आहियां जॾहिं खां तोखे ॾिठो अथई ऐं हिन दिलि में जाइ ॾिनी अथई। मुंहिंजी मोहबत खे महसूसु कर, इनकार न कर। मोहबत? मूं त कॾहिं मोहबत कई ई कोन्हे। मुंहिंजी मोहबत सिर्फ़ु हिन हथनि सां, पैरनि सां, कारतूसनि सां ऐं गोलनि सां आहे बस। हिकु दफ़ो मोहबत करे त ॾिस, पोइ ॾिस सारे संसार में गुलाब जा गुल टिड़ी पवंदा ऐं हर तरफ़ प्यार जी ख़ुशबू हूंदी। कुमाड़ियल गुल बि टिड़ी पवंदा।